देखिए भैया, आज एगो औरंगाबाद जिला में गरीब के मसीहा, गरीब के शान, गरीब के भगवान सुजीत मेहता जी के अपराधी के द्वारा गोली मार के हत्या कर दिहल गईल बा। त आई ओ अपराधी के ओहनी के भाषा में जवाब सुनी गीत संगीत के माध्यम से। कौन बाड़े बेटा जवन कइले ऐसन काम रे, बुझली है एकर होई बुरा या न जाम रे। कौन बाड़े बेटा जवन कइले ऐसन काम रे, बुझली है बुरा होई एकर या न जाम रे। सारा कुसवा तोर शिकारी हो जाई, सुजित भैया के मारल तोरा भारी हो जाई। सुजित भैया के मारल तोरा भारी हो जाई। सुजित भैया के मारल तोरा भारी हो जाई। सुनले सुजित भैया के दिल नइखे काला, दिल नइखे काला हो, दिल नइखे काला। रखिए में मिल जाई उनसे जरे वाला, उनसे जरे वाला हो, उनसे जरे वाला। सुनले सुजित भैया के दिल नइखे काला, रखिए में मिल जाई उनसे जरे वाला। तोहरो मौत के अब तैयारी हो जाई, सुजित भैया के मारल तोरा भारी हो जाई। सुजित भैया के मारल तोरा भारी हो जाई। गरीब के सहारा रहन भूखल के अनपानी, भूखल के अनपानी हो, भूखल के अनपानी। कैसे केहू खाली जाय दी इनकर बलिदानी। इनकर बलिदानी हो, इनकर बलिदानी। गरीब के सहारा रहन भूखल के अनपानी, कैसे केहू खाली